तम देखरे छो गोर टीवी चैनल, गोर टीवी रिपोर्टर, कुबेर मंडल, तेलंगाना। सेरा अंगत म गोर सीकवाडीन धन्यवाद दूचु क तम कुबीर मंडल कांकोन स्टार्ट करा करतानी, जयंती अतिथि स्टार्ट करा करतानी तम जो निर्णय लीधो छो, उता तमने धन्यवाद दूचु। धन्यवाद एर करता दूचु क म ये मंडलेर छू। पण नौकरी करता लास्ट 30-40 सालेती हम बार छा, म निजामाबादेर माई रूचु। पण जसो ही म रिटायर वेते कम तो मन मालूम हुयो क अनु गोर साड़ी सीकवाड़ी प्रोग्राम चालच। तो मन लागो कि मार भी थोड़ा सो समय ये सीकवाड़ी सारू आपण देणो भा, हनु करतानी म लार घराशागड भी गोतो। आणि म तमने अश्योरन्स दूचु, खूब म बिजी छू, रूचु म, तरी पण म टाइम माहिती टाइम काढतानी जत भी मार मन मोको मळच, ओत आयेर म कोशिश पूरी करू छू। ये एक गोर सीकवाड़ी एक सामाजिक चळवळ छ, जसो आपण विलास भिया को तमने मुख्य वाते, एक सामाजिक चळवळ छ। दुसरेर उपरे आपण आधार न रेता, आपणो आपण करेर देखा, आणि आपणो आपण स्वाभिमान जगावा, हनु करतानी उंदुर जो केणु छ, ओर करता आपण सेवेतानी ओन मदत करणु। एंड जो अब 17 फेब्रुआरी जो आता प्रोग्राम मेरो डिसाइड कररे छ, सेवालालेर जयंती, वो जयंतीन आपण खूब मोटे तरीकाती ओन आपण सक्सेस करणु, हनु करतानी मन सेन अनुरोध छ। मन लागत छ, मन तो से बेटे जो मन केतो मन 17 फेब्रुआरीन जो प्रोग्राम लेवा छ, ओर लिहाज ये आपण गोर सीकवाड़ी, गोर सेना, कुबीर मंडल पटमाळो छ, वो रिकॉर्डेड प्रोग्राम, ओमा बाबा विलास रामावत, काई तो आपण केतो, आपणाती वोवत मदत, इच्छा शक्ति, पेपरी संकट, आयोजन दूर करणु। आबालक मैं एक पेपर वाचो। देखिए, कलेक्टर रांगा आपण उत्तर प्रदेश में मुख्य चंद्रकला कीधी, वो काई कीधी, काई ना, उन्होंने काई शिक्षा देने को, ओर ऊपर सीबीआई। आपण समाज कमजोर छपा कन तो सीबीआई घाले। कमजोर रे, कमजोर न तो का घाले और ओती ज्यादा कलेक्टर मोटे छे, ओती ज्यादा लूट मेले, अरबों रुपया कमा मेले। ऊपर स्टेप ओर केस स्टेज बाहेर हो, ओर घरे सीबीआई जायर हो, एकच पण जमा आहे। तो एन दाबणो बा। ई बाई हानू जरा उठली छे, एन दाबणो। तो आपण गोर समाजेर कमीपणो छे, ओन दाबणो कोण दाबे। आपण जे शेर सहमती जे काही लेरे छा, हर वातेर माई सहमती। पिसारो हसाब भी, जे दन प्रोग्राम वे जाय, वो दन स्टेजेर ऊपर पिसारो हसाब वे जाय, दुसरो दन पलट पडो। आणि अतराज कोनी, तो आपणो जे भी काही घराशागडेर प्रोग्राम है, वो प्रोग्रामेर सुद्धा ईज हसाब होतो है। तो ई से वाते ठरी ठराई छ। तो मार भाईबंद सगासेण गणगोतो, अब आपणेन होतो पाणीर नियोजन करेर छ। वेला न कुटीचा ओर नियोजन करना का। बैठकेर व्यवस्था करेर छ, टेंटेर व्यवस्था करेर छ, धान रांधिया का काई प्रसाद कड़ाव गुंदिया काई मीठो काई करिया, ओरो भी नियोजन करेर छ। फिर separate separate committee रही छे। पाणी पर तीन मनक्यान कमिटी देना के तो ओर पर स्टेज सामु देखेर अवसरम कोनी। वो फक्त पाणी देखो और ओतरी सेवा रेणो। बैठकेर व्यवस्था करना के तो तीन लोग सगाई बैठकेर, तो ओतरा व्यवस्था वो लोग दूसरी ओर इंटरफेयर न करो। तो ओर सेवा भा तो सत्य काम करो के नहीं, टेम आवछ। वो हसाबेती ये टीम आपण बनायेर छ। सेवाधारी ओर बाद black cat commando जे काई काळा टी शर्ट भेटता जे सजाबर रच, उसे सजाबर भी आपण आज तैयार करेर छ। आणि धीरे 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 से आपण हानू पर ले जायची वात। तो हसाबेती आता भी, आता आपण से एक संकल्प तो करा, काई कर सकाचा, आणि ओतीती सुरुवात होते जे काई होते ते। तो ओर सारू म सेन विनंती करू की आपण जे जे काही ना कर बरे आय कोनी, तो ओनूर ताळे भी खबर पोचाणो करन मारे विनंती छ। अब हम तो से तांड फर सका नी। अब यात आज सातो सवार कत डगर जाव जागो। तो हानू से चारेवडी कार्यक्रम चाल रे छ। कारण म आते जे काही गोर सेना आणि गोर सीकवाडी टीम छ, डायस आणि टीम छ, म्हणून मार विनंती रही की भा आपण मुनांगेरी जे काही वाते आपण करेर छा, ये वाते आज आपण घडी घडी बेसा। अब आपणे कन टेम छ, तो कु कमिटी रखाड़िया, काई कमिटी रे, कमिटी कोण रही है? हम चंदा दिया आणि हम ये कार्यक्रम पार पाड़िया करी कहते हुए मन जो मौका दीने जी शब्द बोले ना, कि ये मौका रो मैं तुमने धन्यवाद देते हुए मार जागा दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। मोबाईल सायलेंट करना पडेगा। कारभारी को, विलास भाऊ को, जे वातेर माई वेळोवेळी, केर मतलब छ एक वात, एक मनक्या खूबच अज्ञान वेतो कच गामेर माई। तो दाड़ीच कोलियार धंधो वेच, पण सोसाई कोनी एक मनक्या। श्रीमंतेन कलागो कोलियार धंधो दाड़ी वेचू करच। पण कोलिया कतराक दन वेचाय कलागो, ये चंदणे झाड़ दे दो कलागो। वो संतरी काई तरी विदे काळ करे। पण काई दने टेमेर बाद माटी सेवालाल माऊली आपणे सारू मेलगी छ। ये झाड़ेन जतन करे सारू तमार हमार खूब मोट जरत छ। तो हमार विलास भाऊ, ये झाड़ेन वेळोवेळी दन वेळ टेम से चली जावच। दहे चंदणे निया झिजगो रे संसारे माई, बिडगे आटी परारे रे जीव कामी छेनी। ई साधु संतेरी गवाही छ, आपण कोई घरेरी छेनी। तम काईतरी कर जायो, काईतरी मेल जायो, ई तमारो शिल्लक रेवाळो छ। एरमा हम वेळोवेळी भाग लाके हमार तांडेर छचार भी छ। न सर्जित करिया। मुई मटीन सर्जित करिया। भाया तारो सपनो पूरो करिया। भाया तारो सपनो पूरो करिया। गोर छा गोर करिया। गोर छा गोर करिया। मुई मटीन सर्जित करिया। मुई मटीन सर्जित करिया। सेवालालेर बोल खरो करिया। सेवालालेर बोल खरो करिया। गोर छा गोर करिया। गोर छा गोर करिया। मुई मटीन सर्जित करिया। मुई मटीन सर्जित करिया। भाया तारो हेत पूरो करिया। भाया तारो हेत पूरो करिया। करा गोर कुळीरी जीत। करा गोर कुळीरी जीत। बोलो सेवा भायारी जीत। बोलो सेवा भायारी जीत। करा मर्यामा याडीरी जीत। करा मर्यामा याडीरी जीत। जय गोर जय सेवालाल। जय गोर जय सेवालाल। जय गोर जय सेवालाल। जय गोर जय सेवालाल। सेवालाल महाराज की जय। मर्यामा याडी जय। रामराव बापू जय। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। मार गोर बेन बाई सगासेण गणगोतो, आपण जर गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हणो, तो आपण रातड़े रंगे पड़े क्लिक करो, बाजूती जे घंटी आवच, वो घंटी पर भी क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। सबस्क्राईब हेगे कतो नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन आपणेन घर बेठू मळेवाळ छ। जना आपण देखो नवनवीन।